सिंगर नेताम हे। सिंगर बनना चाहत हूँ। मोर मम्मी पापा के नाम रोशन करना चाहत हूँ। पैसा कमाना चाहत हूँ सर। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं। 5 साल के जब रिहिस ना, तब से ये हला मेहा गान वादन में, रामायण में लेगत हों। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसथे तोरे दीवाना। स्कूल जाथस? नहीं जाऊँ सर। काबर नहीं जावस? मोर तबीयत खराब रथे। अउ मोर बेटा ह 3 साल के रिहिस हे, तब तक नॉर्मल रिहिस हे। 3 साल के बाद ओखर तबीयत में बहुत गड़बड़ हो गिस, ओखर तबीयत ह। 3 साल से बीमार पड़े हूँ। एला हमन ह बहुत तकलीफ से बचाए हन। आज भगवान के वजह से हमन एला देखत हन। मैं ह नाल बजाथों, गाना गाथों। मोर पापा सन में सीखे हूँ। पहली तो एखर बर में हा एक ठन एहे ले रहे हों, छोटे से बाजा, अउ उही ला वो ह बजा बजा के सीखे हे। मोर पापा ह आगे तक पहुँचइस हे मोला, अपन संग में लेगे नवरात्र पर्व में, उही मोला सिखाइस हे। अभी भी बजावत हे जस गीत में। ए मुड़ मा बिराजे हवे महामाई ना, मोहनी बरन लागे। मम्मी पापा में सबले ज्यादा तोला मया कोन करथे? दोनों करथे। मैं भगवान से दुआ करथौं कि मोर बेटा बहुत अच्छा आगे बढ़े, दुनिया में नाम रोशन करे, बढ़िया कलाकार लइका हे। जब ये ह गइस बजइस तो मोला बहुत खुशी लागिस, अउ गांव के मन जम्मो सियान दाई दीदी बहिनी मन भी एला प्रोत्साहन दिस। मोर पापा के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। सिंगर बनहूँ, मम्मी पापा मन कार में चढ़ही। एखर मन हे बढ़िया मैं बाजा वाजा बजाऊँ, गाना गाऊँ, जिंदगी में आगे बढ़ूँ, ऐसे कि एखर सपना हे। अउ मैं चाहत हूँ ऊपर वाला के कृपा बने रहे मोर बेटा ऊपर। अब एक दिन बढ़िया नाम रोशन करे मोर बेटा हा। अउ मोर जतका वीडियो लाइक करे ते दाई दीदी बहिनी मन ला प्रणाम करत हूँ, नमन करत हूँ।